बाबू हो, अरे कुछ साल पहले ही अपने भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और भोजपुरी के ट्रेंडिंग क्वीन जेकर नाम शिल्पी राज बा। बाबू ये दोनों ही के आवाज़ में एगो गाना आयल रहे लाल घाघरा, जवन की बाबू उ गाना से पूरा इंडिया में बवंडर मच गई है। आज के इस वीडियो में रउआ लोगन के हम बता दें कि वैसा ही कुछ नया गाना लेके आ रहा बाटे अपने भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और भोजपुरी के ट्रेंडिंग क्वीन जेकर नाम है शिल्पी राज बा। तब बाबू कुछ घंटे पहले ही ये गाना के पोस्टर शेयर कल गई है। तो रउआ लोग है पहले स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली जा। सैया सेवा करे ई गाना के टाइटल बा और ये गाना लिखले बाटे बड़ा भाई प्रिंस प्रियदर्शी जी। ई गाना में म्यूजिक दे बाटे अपन भाई प्रियांशु सिंह जी और ये वीडियो के डायरेक्ट कैले बानी विभांशु तिवारी जी। तो रउआ लोगन के बता दी कि वीडियो में पावर स्टार पवन सिंह जी के साथ में अंजलि राघव फैट करत नजर आवे वाला बानी। तो 27 अगस्त यानी कि काल्हे भोरे 6:45 पे ई गानवा के बाबू लॉन्च कर दिया जाई। माही मूवी यूट्यूब चैनल बा, वही चैनलवा से गानवा के लॉन्च कैल जाई। सैया सेवा करे तो रउआ लोग एकदम बनल रही जा, कहे से आपके है गरीब छोट भाई आप सबके खातिर कोशिश करत रहा कि नया नया गाना जल्द से जल्द आप सबके तक अपडेट पहुंचा दे। तो वीडियो पसंद आ गए हो तो लाइक ज़रूर कर दी जा और चैनलों पे रउआ लोग नया बानी तो सब्सक्राइब करके बेल आइकन घंटियों के दबा दी जा।